एरा संगी बगारो, इन्ना एम 27 नंबर पुल बरचका रअदम। और अक्कुन पूरा एरोत अक्कुन एकान एकान एरी से आगे गुन चलरालदम। इज्जु ओन्टा शेड रई, इज्जु ओकनर, इज्जु और इज्जु सीआरपीएफ कैंप रई। आगे काला लगदम निंगा गे और बेस बेस अक्कुन एथाना रई। एन्दरा एन्दरा रई सुरमी कुछ एदोन। हाँ, तुरंत आ रहे हैं। पुलिस गर बआ लगनर कि सुनो बीड़ी मा बग्गे रई, और औंगे चलते चाँड़े चाँड़े कला और आज अस्ते तुरते बरा अज्जु एदा हो। एरा इदिम हिके 27 नंबर पुल। किय्या एम कालदम और एन्ने डहरे रई। एरा संगी बगारो। इस्ते एदा चा एकाने रई से पुल। नेरी इदिम हिके 27 नंबर पुल। और हेद्दे तिन एदो। कितना नीचे हवे? नीचे किय्या कला। किय्या, किय्या और। उइया। असन। ओकनर असन। मस्ती होनर। अक्कुन तो ने हूँ एमा भेंटारओर, काहे कि अक्कुन टाइम मंजा केरा 5 बजकी रई। 5 बजे ने हूँ मा रआ कानर, खाली एक दो गो अज्जु रअनर। ओन अक्कुन। काट मनाते हैं ना। इज्जु ओकनर। और कालदम। अक्कुन 27 नंबर पुल एदाचा फिर से दोबारा और इज्जु हूँ एदाचा, इज्जु ओकनर एन्ने शेड रई और अज्जु आलर कुछ कुछ रअनर थोड़ा हेद्दे ननाचा। अज्जु आलर रअनर। इसके होआ, अज्जु 27 नंबर पुल हिके ईद। और गुचा, किय्या का गुचा, पूरा किय्या ले होन। गुचा, पूरा गुचा। काट के बनाई। काट के बनाई। हाँ? काटते हैं भाई। वही वो सबसे चला ही। नाम अक्कुन पूरा किय्या तालदम। इस्ते से एदाचा तो ये बग्गे एन्ने रई। 27 नंबर पुल। एन्ने नना एन्ने। इदिम हिके 27 नंबर पुल। इज्जु एरा मइय्याँ मइय्याँ रेलगाड़ी काली। किय्या एरा बरनर। चंदवा ती लगभग 15 किलोमीटर, मतलब, 12 किलोमीटर मनी काली। नाम अक्कुन किय्या चल बरचकम 27 नंबर गही पुल हेद्दे। इसन और अज्जु हूँ कानर और अज्जु कालदम एम। और अज्जु ता हूँ थोड़े मोड़े वीडियो एदोन। एदा पूरा किय्या चल बरचकम। इस्ते स्टार्ट मंजकी रई 27 नंबर पुल। सेल्फी नहीं लगे इतना दूर ही। अमृत का पेड़ है यहाँ पे। तब हम खैनू कमआ लगदम। तम कमआ लगदम। मालदय। हाय। एरा संगी बगारो, इदिम हिकी 27 नंबर पुल, इस्ते कॉर्नर और चूरी 27 नंबर पुल। जो सीआरपीएफ कैंप रई, जो एम्है गाड़ी रई, ये गाड़ी ती बरचका रअदम और ओन्टे गाड़ी चूरी। एरा। एंगा इधर बरचका रअदम। इधर पता की पता। चल, चल। चल, ढाल जीता का? एथी हो गला। का? लप लप आयता ना तो ठीक। अरे, पुलिस तो घेरा है। हैं? पुलिस तो घेरा।